बिहाना क्या बख फुटिए जा ताना क्या जा ताना क्या माज़ी के जो छेड़िया सिम दुखड़ा हिकड़े पासे सूर समय के तुंहिंजा शीशे जे घोट लगी तो यार चयो कि कुठो तिन होरियां ॾिस कीअं तो वही यार जनाज़े तेरन ते पियो सोचां सुर्ख सवेरन ते अचणी मात अंधेरन ते इहे अमुन संदा ओञाण अथई इहे अमुन संदा ओञाण अथई ताण गुले न तूं गेरन ते पियो सोचां सुर्ख सवेरन ते अचणी मात अंधेरन ते तूं मिठड़ी निंड सुते ससुई तूं मिठड़ी निंड सुते ससुई कीअं ॾोह ॾींहं थी ॾेरन ते पियो सोचां सुर्ख सवेरन तख़्त पंहिंजो ऐं ताज पंहिंजो थिए काश अहिड़ो समाज पंहिंजो थिए पेट सां पियो ॾिसां पथर ॿधल पेट सां पियो ॾिसां पथर ॿधल केतिरो थो अनाज पंहिंजो थिए तख़्त पंहिंजो थिए ऐं ताज पंहिंजो थिए काश अहिड़ो समाज पंहिंजो थिए सोच में पीढ़ियुनि चयो मूंखे सोच में पीढ़ियुनि चयो मूंखे छल वतन हिन ते राज पंहिंजो थिए तख़्त पंहिंजो थिए ताज पंहिंजो थिए काश अहिड़ो समाज पंहिंजो थिए को त अॻियां हुजे पुॼूं मंज़िल को त अॻियां हुजे पुॼूं मंज़िल हेतिरो जे हिजाज पंहिंजो थिए तख़्त पंहिंजो थिए ताज पंहिंजो थिए काश अहिड़ो समाज पंहिंजो थिए मौत साम्हूं ॾिसी भॼंदा रहिया मौत साम्हूं ॾिसी भॼंदा रहिया छल न अहिड़ो रवाज पंहिंजो थिए तख़्त पंहिंजो थिए ताज पंहिंजो थिए काश अहिड़ो समाज पंहिंजो थिए भिट धणी जूं पको आहिनि भिट धणी जूं सिटूं पको आहे सिंध तुंहिंजो इलाज पंहिंजो थिए तख़्त पंहिंजो थिए ताज पंहिंजो थिए काश अहिड़ो समाज पंहिंजो थिए नफ़रतूं देस मां पटे कढजनि नफ़रतूं देस मां पटे कढजनि प्यार आसम मिज़ाज पंहिंजो थिए तख़्त शक लही वियो तोखे नक में नथ पइजी वई नाते वियो मोहब्बत में अकबर अली फना ते वियो मोहब्बत में अकबर अली ॾिसो मूंसां चक्कर ज़िंदगी जो दुबारे तुम के फिक्र ज़िंदगी थी पखी क़ैद आ बुलबुल उॾामे नथी ॾाढी ॾुखी क़ैद आ जिंद जो छुटे नथी नफ़रतुनि जा लॻल पहिरा मासूम अखियुनि में ॻोड़नि जी लहर नफ़स सुॾकिन सां रुके ई नथी वाली ज़र जे निज़ाम जा धड़ी ज़ातुनि पातुनि में विरायो छॾीन ही समाज जा वाली ज़र जे निज़ाम जा धणी ज़ातुनि पातुनि में विरायो छॾीन मिलण जुलण लाइ घटी का जुड़े ई नथी बसि ईअं आहिनि विॻोड़नि में लाशूं मुंतशिर सभु असां जूं बसि ईअं आहिनि विॻोड़नि में लाशूं मुंतशिर सभु असां जूं रत जी रंगत में त का ॿिया ई नज़र अचे ई नथी होंगे उन्हें भी खाक में आंसू ही छुपाने होंगे वो बड़ी देर तक बैठेगा मेरी राहों में वो बड़ी देर तक बैठेगा मेरी राहों में पर कहीं और ही अपने तो ठिकाने होंगे रस्म उल्फत के तकाजे तो निभाने होंगे यही बात अच्छी थी मेरे हर जाई की किससे कह दूं कि मुझे उसने छोड़ दिया है बात तो सच्चे मगर बात है रसवाई की उसने जलती हुई पेशानी पे जो हाथ रखा मैं बुरो भगत हाणे पहुतो है असीं उनखे साई खणण कोन था ॾियूं जीअं पुॻो आहे त अलाए हिन में असांखे कुझु ॿुधाए तरण में ॿुधाईंदो बुरा भगत साईं वरी चए थो तू ही नाम तारण सबई काज सारण धरो उसका धारण जो निवारण करेगा दिया दांत वाकूं दिया दूध माकूं खबर है खुदा को खबर वो धरेगा तेरा ढूंढ सीना मिटे दिल का कीना जिन्हें पेट दीना वो आपे भरेगा।